ले ले। बिहनिया उठे रहिबे 4 बजे के, ते बुतच कारण के मारे थरथरा जबे। सुबह ले उठे हंव, आदमी हा फर्स्ट शिफ्ट जाहूं, रांध, रांध, रांध कहिके मोला 4 बजे उठा के ओ रंधाथे, ओकर जोरा करे। वो लइका मन के स्कूल जाथन 7 बजे की, त ओकर मन के जोरा करे। आधा ए घर के बुता काम हे। तेकर ले तो ओ डोकरी हमर सास आधा ल का पूरा ल तप डरथे। ओ बने होइस अपन मइके गिस ते हा। मोला एक कन सुतना हराम हो गे रिहिसे, बइठना हराम हो गे रिहिसे। अब काय करूं, सुतहूं जाथूं। कहत रही। लेकिन हमर संगवारी कचरा आजकल कहाँ गे दई? हमर घर आय नहीं। अइसे एक दरी तो ओकर पचरी पर जाय आवत ले पूरा धुर्रा माटी लुकरत आवई बहारा। घेरी बेरी, घेरी बेरी, ओ कचरा के नाव लेके मोर घर में कत्ती को झगड़ा हो गे। तेला देख रे, अउ आजकल कइसे हो गे रे, ओ नी आवत हे बे। गाँव कोती नी गे हे कहाँ के ओकर लइका मन हा। पूछे रहे एक दिन त, कइसे नी आत हे? एक काम करथों, रोज रोज तो सुतथों, आज नी सुतों। जात हों ना, ओकर घरे बइठ के आथों, अउ वो दाना के चटनी घलोक डालथे दई बड़ सुंदर, उही ल मांग लूं, ला लूं एक कटोरी। जात उसने करूं। कहूं जो नी जाय, घरेच में रहिथे, तेकर ले जाथों। कचरा, ए कचरा। आई बोदरा, आ बहिनी आ। कइसे हस रे? आई बने बने हवं या। बने बने हावस, तभो कइसे बइठे बइठे बनी आथस रे? का करबो या, घरेच के बुता टाइम नी मिले, का करबे एकदम गऊ, बिहने लेता है, आज झाड़ू कर, पोछा कर, लोग ला, लइका ला, सबो ला देखे लगथे। भाई, बिहनिया ले बुता कथे, त जिंदगी भर तो कमात हस रे। पहिली कइसे हमर घर म धुर्रा परत ले, फुतकी परत ले बइठे बर आवा, अब मान नी आवस अउ। का करबे बहिनी, समय के साथ आदमी बदलथे या। अउ मोला ये बता या, खड़ेच खड़े गोठियाबे, बइठबे घलो। बइठ, बइठ, भीतरी में बड़ गर्मी हे, बिजली ह चल दे हे। अई गर्मी के मारे तो हलाकान बहिनी, काला बताबे। बड़ हलाकान एकदम वो, गऊ, हाय। एकर गद्दा बने नी लगातेस या? ए ह पुराना वाले ताय वो, भीतरी में माड़े हावे ला त अइसने फेंके बर के टार के, ए देख न एकर खुरा घलो टूट गे हे। तब होल मड़ा देहन कौन आत जाथे, सुन ना बहिनी, मोर वजन ला सहि डरही नहीं। सही रे, काबर? भैंसी गतर के। तीन छता था से कोनो नहीं कहे भैंसी के, तेकर से ठीक करे। हाँ, ले अब बता, आय कइसे हस तेला बता कारण ल। ते हा काबर बिन कारण के मोर घर नहीं आस? अई कारण ल पूछथे दई, ननपन के संगवारी त नहीं आ सकन का रे, एकदम कारण ल पूछथस। अई आ सकथस या, आ सकथस, तभो ले। काबर आहत तेला बता। मैं अइसे कहत रहें या, हाँ। तुंहर घर ना आमा के पेड़ हे। त ये पेड़ आजे जागे हे या? ये पहिली के आमा के पेड़ हे का या? नहीं रे, आमा के पेड़ हे, त ते बने अब्बड़ का चटनी डारथस, अउ तोर हाथ के चटनी हा बड़ मिठाथे गऊ। अच्छा, त चटनी मांगे ला हस, हैं? तोर इही ना भीख मंगी ना, त मोर बने नहीं लगे या बोदरा कसम से। के क्या आथे जबरदस्ती भीख मंगिन झन बोल। अतिक जन सौभे पेड़ हे, यहाँ बोरा बोरा आमा निकलथे, एक कन देरी में त का हो जाही रे? चटनी का तर हमला एकदम भीख मंगिन, भीख मंगिन बोल रे, आज के बाद बोलबे ठीक नहीं, मैं बता दी। अच्छा, ठीक नहीं होई। त हर साल ते हा मोला ये बता, मोरेच घर के अचार ला मांगे बर काबर आथस या? अई, तोरेच घर के अचार एकर सेती मांगे ला आथन या, ते हमर ननपन के संगवारी हस या बचपन के, त तोर घर नहीं मांगबो, त कारी पड़ोसी किराना हे, तेकर घर के आके मांगबो रे। ये तोर मंगई आदत से ना बोदरा, मैं बिक्कट परेशान हूँ। जे बने दिखी, तिही ल ते मांगथस, तोर लुगरा बने दिखत देख पहिनहूँ, तोर कान के बने दिखत पहिनहूँ, एक आध दिन मोर डब्बा लेकर मांग के लेके जाबे। कहाँ डब्बा मांगे के चीज रे, तेला तो डब्बा मांग डरबो, मांगे के चीज ला मांगथन दई। अब कोई भरोसा नहीं नकटी। अरे, तोर कोई भरोसा नहीं करता, ते ननपन के संगवारी हे, त तोर घर मांगथन, का पड़ोसी घर मांग डरबो रे? अउ का हे ना, तोर हाथ के चटनी मिठाथे, तोर हाथ के साग मिठाथे, अउ सबो जनता ला तोर गारी मिठाथे। अच्छा, त मोर गारी अतेक मिठाथे, त मोर मुंह ला काट के ले जा, उही ल चाटत रही। ते बरे, ते रे, हम जात हन, एकदम लड़ता रे। आई बैठ ना या, बैठ, बैठ। मैं अइसे पूछथों या, कि अपन घर में रांधस गढ़स नहीं का या, साग नहीं रांधेस या? रुक रे, आगी पटकल एकदम खींच डरेस। कि अपन घर में साग नहीं रांधेस का? उहीच बात तो फेर बोलथस, कइसे होथे तो नहीं सिराएगा। अब इज्जत तो केहेंव का, मैं कतको रांधों, लेकिन मोर ह नहीं मिठाए। रांधई हा कथों, तोर हाथ के अब्बड़ मिठाथे रे, का का रांधे रही? ए दे, अब ये अचार के साथ में साग घलो दूहूं तो। मैं अइसन साग ला रांधे हों या, जेल तोला दे नहीं सकूं। अई, का अइसन साग हे जी, ते हमला दे नहीं सकत, बता ना का साग हे? अरे तोला अब्बड़ खजवाही या, दे दूहूं त। खजवाही, खजवाही या, बता घलो तो दे घलो। अरे जिमी कांदा रांधे हों, ओहू ल बिना मट। सही में? हाँ। जिमी कांदा? अरे जिमी कांदा तोला अब्बड़ मिठाथे, मोर बचपन में पसंद हे गो। देबे न बहिनी कटोरी में। माँ कसम, ए डौकी के ना जुट्ठी आदत कभू नहीं जाय वो, मोर दिमाग ह खराब हो जाथे। बैठ रे, लानत हों। कंगलीन गतर के नहीं तो। एकदम जुट्ठी मुट्ठी, कंगलीन मंगलीन बोल डरथे। दे बर दिही, लेकिन पूरा बखान डरथे हमला। जइसने नहीं तइसने, कभू सोझ बोली में नहीं दे, पूरा बखानेच ली तभे दिही। ले, तोर एक कटोरी अचार ला हफ्ता 15 दिन पुरोहूँ बहिनी। ले बने, बने, धर। धर ना या, मोर मुँह का टुकुर टुकुर देखत हस? ए अचार हे या? त अचार नो हे का या? त एके ठन दे हस या? आई, त एक झन हस त एक ठन अचार दे हों या। आई, तो घर यहाँ कंगली पड़ गे हस या, एक ठन अचार ला देथस अतका झन कटोरी में, मैं बने कहा वो कटोरी भर के दिही, त हफ्ता 15 दिन पुरोहूँ कहिके, काकरो घर देखे हस कहीं मांगबे, चटनी वटनी त एक ठन ला देथे। त का मैं धर्मशाला खोल के रखे हों रे? कटोरी कटोरी अचार दे बर पारा परोस के मन ला, ओकरे मन डारत हों का? अब मैं अइसे कथों रे तोला, तोला नींबू के मांगे रहेंव कि आमा के? आमा के मांगे रहेंव त ते मोला नींबू के ला देथस। देख या बोदरा, मैं अभी आमा के अचार ला ताजा ताजा डारे हों। अब अभी डारे हों अचार ला हमर घर के मन नी खाहन, त का परोसी मन ला बांटत रहंव तोला रे? आय, ये पउर साल के नींबू के अचार हे, धरना हे धर। जा तोर मुंह करिया कर, रात अउ दिन मांगे बर आथस। जतिक के मांगे बर नी आहन, ततिक के सुना डरेस रे तेहा। हाय, कहीं की गर्मी हे वो। कुछ तो बात हे कचरा में, कुछ बदले बदले असन लागत हे। अउ ये पूछ डरहूँ, त एकरे बर लड़ डरे। ताड़ू खाई ला, कहाँ देख नहीं पूछो। का राज के बात हे, तेला मोला नहीं बतात हे कचरा ह, मोर से बात ला छुपावत हे ओहा, बदले बदले दिखत हे। माँ मलिका अरोड़ा असन ठाढ़ जवान दिखत हे, 16 साल के टूरी बरोबर। अब मैं कहीं चीज ला बताए पर बताए पर हम। मैं बताए पर बताए पर। अब पूछते हो तेकर बर लड़ती, हमर दिमाग एकदम खराब हो गे हे। भाड़ में जाय भात खान हा। नी खा बाची में पूछित ले ले, तब मैं हा मोर छाती पिराही। मोला कैसे कहीं चीज ला बताथे। कचरा, ए कचरा। आई, बोदरा, ते फेर आ गेस या? फेर आ गेस या कथे, त आ गेन या। कैसे आ गेस त फेर या? हमर एक ठन काम रिहिस या हमला तोर से। त फेर तो का खंगे? खंगे नहीं हे रे। कुछ चीज ला ना पूछना रिहिस रे। अब का पूछना हे तोला? ते हमला नहीं बता, तेला पूछहूँ, अइसे कथों। त काला पूछबे, बताबे? ते ना एकदम खूबसूरत दिखत हस, अउ ना तोर सिल्की सिल्की बाल हे, ते एकदम 16 साल के टूरी असन दिखत हस रे। एक आध कन महूँ बता देते। अरे रंग रंग के गोठियाथस तहूँ ह एकदम, कहीं मैं 16 साल के ठाढ़ जवान दिखहूँ या उमर में? 16 साल के ठाढ़ कथस, पूरा गांव बस्ती में तोर चर्चा चलत रे, सही ताय रे। गऊ की? त जेनी ते कथे रे, कचरा एकदम सुंदर हे, कचरा के बाल एकदम सुंदर हे कहिके। त मैं कथों रे, महूँ बता न बहिनी, तो राज के अरे, बात कुछ नो हे यार, जबरदस्ती तुमन बात के बतंगड़ करत हो, कोई बात नो। नहीं रे, कुछ तो बात हरे, ते हमला नहीं बतात हस। अरे, कोनो बात नो हे कथों त मैं हा। त मैं अइसे कथों, ते पहिली अइसने नहीं दिखत हे, तो देखत हस, यहाँ देख, यहाँ देख, पूरा ना एकदम पैर के नाखून से लेके सर के बाल तक इतना खूबसूरत दिखत हस रे। टूरा टूरा, आजकल डोकरा मन घलोक तो देखथे बहिनी। चुप रे, रंग रंग के गोठियाथस, पगली हो गे ते हा, आरू या गऊ। नहीं रे, हमला बता नहीं, हम इनके बैठ जाबो, हम बता अरे, नहीं। अरे, अरे, ये डौकी कैसे करथे हो? आय, एकदम बइहा गे, कैसे लग गे? बैठे रह रे, हमला का करना हे, नहीं बइहाय नहीं हवे, ते राज के बात ला हमला बतात नहीं यार, तो खूबसूरती राज के बात ला ते बैठे रह, मैं काम बूता करहूँ। बता न बहिनी। अरे, ये डौकी कैसे कपड़ा लत्ता छोड़ डारबे का? कपड़ा लत्ता छोड़ डारबे का मोर? कपड़ा लत्ता नहीं छोड़ा रे, वही भाग जगह तो। मैं हा, अइसे कथों बहिनी, हम ननपन के नाते संगवारी हन, मोर रे। अउ मैं हर चीज ला तोला बताहूँ, हर चीज ला कहीं मैं छुपाए नहीं हूँ। अउ एकदम खूबसूरती के राज ला हमर से छुपात हस रे, एकदम रे, कैसे हमर, तोर मोर तलाक हो जाही रे। लंबा लंबा, अउ एकदम मार खूबसूरती के राज। कहिस तो बात हे रे, मोर बताबे, तभे मैं जाहूँ, नहीं तोर मोर तलाक आज मैं बता देहूँ। तब बिना जाने नहीं मानस। नहीं मानन हम। ले आ, ए डहन आ, ए चल, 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 ए गौ, के गोड़ हाथ घलो टोट डाली। बैठ रे। अच्छा, मोला ये बता, मैं जइसने कहूँ तइसने करबे? हाँ। मैं कुआं म कूदे ल कहूँ कूद जाबे? हाँ। हैं? मैं मेचका ल खा कहूँ त खाबे? हाँ। हैं? अउ मैं गुहू ल खा कहूँ त खाबे? चुप रे, तोर बताना हे त बता, कोनो आदमी गुहू ल खाही रे? रंग रंग के बोलथस, तेला बताना हे राज के बात ला बता, नहीं तोर मोर तलाक मतलब तलाक। तलाक मतलब तलाक। ए डौकी, बार बार अइसने झन के कर, कचरा बोदरा के जोड़ी टूट जाही, कचरा बोदरा के जोड़ी टूट जाही। धमकी देथस का रे मोला? धमकी नहीं दे रे, अउ हम तोला बताथन त हमर जी नहीं लागे रे, अउ तोर दई बर होथे त हमन ल छुपाथस त हमर आत्मा कतका पार लागत हे, ले बता दे, ले, ले। एकदम हमला रोवासी ले, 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 एकदम। ओहो, शांत बहिनी, शांत। सुन ना, ए बोदरा, अतेक झन रिसान, अरे। तो बताबे। सुन, का हे, मैं 15 दिन पहिली अपन ममा गांव गे रहेंव, वहाँ मनेंद्रगढ़, चंदेरी। हाँ, हाँ, बता रे, जंगल डहन। हाँ, हाँ। आई सुरता? हाँ, सही, सही। अउ उहचे बहिनी, ओही ह नी देखाथे मोबाइल में। तेल बेचइया रे, बड़े बड़े लंबा लंबा चुंदी के टूरा मन देखाथे। हाँ, टीवी में, मोबाइल में आजकल सब जगह आवत हे। हाँ, वो पहाड़ ले निकले हे तेल, अइसे कि हाँ, हाँ। उही तेल बेचइया मन आए रहिस। आई। हाँ, तिहाँ मोर काकी सास घलोक आए रहिस हे। हाँ। त मोर काकी सास मोर बताइस, हाँ। इही तेल ल मैं लगाए हों, त मोर चुंदी ह बाढ़िस कि। अइसे का? त वो तेल ल महूँ लेंव अउ लगाएंव, लेकिन वो तेल के नियम अउ शर्त। का नियम अउ शर्त रे? वो तेल ल लगा के 4 दिन तक घर ले बहिर घाम में नइ निकलना हे। तेकरे सेती मैं तोर घर बइठे उठे ल नइ जात रहेंव, त मार मोला आके लड़त हवस मार। वइसे भी मार खूबसूरत दिखत हे, बहान रे। ये दे, ले, फेर चालू होगे। नहीं रे, कहीं तो नहीं कहाथों रे, एकदम कइसे करथस? त मैं अइसे कथों रे, तोर बर ले डरे हस, त महूँ तोर संगवारी हों रे, तोर बोदरा संगवारी, त मोर बर नहीं लेबे? यो दे, तोर तो अइसने ना, देख, मरिया कभू नहीं जाए, ललचहिन गतर के नहीं तो। मैं जइसने करहूँ, तइसने कर सकते हैं। मैं जानत रहेंव रे, हैं? मोर चुंदी ल बाढ़े देखबे, मार अइसे सिल्की सिल्की, तहन जलन में मर जाबे कहिके। ला हों रे, ला हों तोरो बर। एक शीशी ला हों। सही में? सही में। हाँ, दई देवो, तोरे जसन खूबसूरत दिखहूँ रे। खूबसूरत दिखहूँ। टूरा मन तो तारीफ करी करी, डोकरा मन घलो करी बहिनी, मोर आदमी तो एकदम देख के, निपोरी डोकरा मन से झनझपा जाबे, पट जाबे डोकरा मन से। एकदम रंग रंग ले बैठ, ले बैठ, लावत। ला बहिनी, ला। लावत रे, लावत। आई दई, मैं जबरदस्ती के लड़ डरे हों। देखा तो मोर कतिक मया करथे, मोर बर तेल ला हे। अब उसने मोरो बड़े बड़े बाल होही, महूँ खूबसूरत दिखहूँ। मस्ती सब करथे दई, मोला कतिक मया करथे। ए दे। कइसे करथस रे? हाँ, अब ये तेल के नियम कायदा जान ले। हाँ, मैं जान डरे हों। अरे, एला लगाए के बाद धूप में। मैं सुन डरे हों ना। अरे, मोर पूरा बात ला सुन बे। अरे, ते सबो बता, ते जान डरे हों। अउ सुन, गरम पानी में। सुन ना, सुन ना। हाँ। मैं तो बाकी बात ला बाद में सुनहूँ। एला लगाए बर बहुत मैं एक्साइटमेंट हों बहिनी। सुन ना। अरे, त पूरा बात ला सुन ले। अरे, सबो सुन ना, ते बता हस ना। मैं यूज करत हों, इस्तेमाल करत हों, फिर तोला बताहूँ, ठीक हे? अब बताहूँ का रे, लंबा लंबा चुंदी देखाए बर आहूँ, ठीक हे? Thank you कचरा, thank you बहिनी। अरे, अब बात ला सुन। ठीक हे, जा तो कचरा, ठीक हे? डौकी मोर बातेच ला नहीं सुनत हवे, पूरा बात ला जानना नहीं हे, अतेक मार एक्साइटमेंट होगे। जा, अरे का फायदा हे, का नुकसान हे तेल के, कहीं समझ तो लेतिस, मार एक्साइटमेंट हो, एक्साइटमेंट का। जा, कांदा ल धरबे। मैं बाजार बाद में जाहूँ। हफ्ता 15 दिन होगे, बोदरा का हाल चाल हे ते कहीं खबरे नहीं हे, न मिले बर आहे, न फोनो करे। बाद में बाजार जा ले लेंव, पहिली बोदरा घर जात हों। जय माता तुलसी, जय माता सदा आप मन के विराजमान हो। हे तुलसी माता। आई, पाँव परत हों काकी। बने, बने हो? नहीं, नहीं तो पाँव परत हों काकी कहाथस। हमला मुँह देखाए के आदमी नहीं छोड़े सब। आई, बोदरा? बोदरा, बोदरा कहाथस। तेहा कइसे मार मुड़ी कान ला ढांक रहे हस, दुल्हन डौकी कस? सब तोर चरित्तर हे रे, सब तोर चरित्तर हे। नहीं जानत हस तेला? अरे, ये डौकी कइसे मोर ऊपर ला अच्छा लगाथे, मैं का करे मरे? हम एक काम करे, का कर? तोर करनी कारण हम गांव बस्ती में मुंह दिखाए के काबिल नहीं हो। हाँ। ददा, ये डौकी चाल में कीरा परे रहिस रे, मैं जानत रहेंव रे नकटीनी तो। ए, इसने मोर दिमाग खराब हे, ज्यादा बात मत कर देना, पूरा तो बदनाम कर दे इसने ना। गाँव बस्ती में नाम ना बैठो मत, बदनाम मोर हाथ से। ले बता, करनी करेस ते, नाक कटाएस ते, अउ मैं का बदनाम करूँ रे? बदनाम तो ते होथस खुदे। अरे, करनी मैं नहीं करे हवे, करनी ते करे, अउ नाक ला ते कटाए। अच्छा, तोर चाल में कीरा परे होबे, एक आध झन डौका मन ऊपर जाके छपाए होबे रे, तेकर सेती नाक कटाइस हे, अउ मोला बड़ बखानत हस। ये ना डौका डौका का में बात मत करे कर, मैं काबर दूसरा डौका छपाहूँ रे? तोर तो आदत अच्छे रे, दूसरा के डौका में छपाए के। तोर आदत हे रे, तोर आदत हे। हमार आदत नहीं हे अइसन। ज्यादा बात मत करे दे हाँ। अरे सुन, सुन ना ये बोदरा, पहिली मोला ये बता, हो का गे तेला बता। हो का गे? अरे ते मुड़ी काला काबर? अरे, मुंह देखा, अरे मोला देखा तो सही, हो का गे हे? अरे देखा तो। हो का देखाहूँ रे? देखा ना ता। अरे, हो का देखाहूँ? पूरा झिक डरिस हे, पूरा डरिस हे, हाँ। अरे देखा तो सही, डौकी काबर हे? ए ले, देख, ए ले, ए ले। ते पूरा चुच्चा टकली हो गे हस रे। चुच्चा टकली हो गे हस रे। तोरे करनी का रे? अरे नान नान भुगई मन बाचे बहिनी। ये हाँ, बने अबे नहा के छोटे छोटे कटार झन लागे कहिके मैं नी लगाए रहेंव रे। तेकर सेती ये ह बाचे हे। अउ एती लंबा लंबा होही कहिके हे रे। तेकर सेती कभी का हे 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 करत हे। हाँ, बने होइस। जइसने कचरा करथे, तइसने बोदरा करहूँ कहिके बने नौटंकी मारत हे। होइस नहीं? नहीं, त जब मोर हाथ ला जर सकथे, दुखाही नहीं तो, तो मुद्दा एक कसी, किरहीन, अच्छा, मोला ना झन मारे, ज्यादा बात मत करे। अरे, ये मैं लंबा लंबा चुट्टी दिखा दे, ये भी पूरा साड़ी पर मैं तोला टकली नहीं करे हों रे, ते अपन साध में टकली हो। मैं का अपन साध में हों रे? मोला ये बता, तोला शौक चढ़ा रहिस ना, कचरा सुंदर दिखत हे, कचरा सुंदर दिखत हे। मैं जइसने करहूँ तइसने झपाझप जाके। हाँ, मैं क्रीम लगाहूँ तइसने क्रीम लगाथस, मैं तेल लगाहूँ तइसने तेल लगाथस। हाँ, मैं तोला काला बताहूँ, मैं तोर बात ला पूरा सुनबे नहीं करे। बात ला सुनबे नहीं करे, बात ला सुनबे नहीं करे, बात ला घुमावा मत, अब ज्यादा बात मत कर, मैं बता दे हूँ। सुन बहिनी, ए बोदरा, हमन सब हमला राजी लागत रे। सुन बे। जतका बेर तेल ले बर आएस, तोला बतात रहे हों, ते सुनेस? सुनेस मोर बात ला? बता, सबको सुने मैं, हाँ। कहाँ सुने हस? मैं सब कर लूँ, मैं सब कर लूँ, एक्साइटमेंट हो, एक्साइटमेंट हो कहिके भाग गे। सरी बात ला सुनबे नहीं करे ते। असल बात ये हरे बहिनी, ओ तेल ला महूँ लगाए रहे हों, ओ रोगहा तेल वाले मन बहिनी, महूँ ल धोखा दे दिस या। चुप रे, एकदम लबारी मारत हस। तोला धोखा देतिस त तोर अतका लंबा लंबा चुंदी थोड़ी रहतिस रे। हमला टकली कर दे दे। तोला का बताओं बहिनी, बोदरा मोर दुख ला यार। ए चुंदी बहिनी, नकली चुंदी हे रे, नकली हे। फेर वो झूठ बोलत हस रे, फेर मोर दोस्ती धोखाधड़ी करत हस रे। अरे दोस्ती में धोखा नहीं देत हों रे। सही में नकली चुंदी हे बहिनी, ते नहीं पतियास ना। मैं नहीं पतियास। ते देख, ते देख। अरे बहिनी, मोरो बाल नकली हे यार। महूँ टकली हो गे हों। एक अब करे रे चुंदी मन बाचे बहिनी मोरो। कइसे करथस रे? तो टकली हस बहिनी। महूँ टकली हों बहिनी। मोला देख के ते बड़ हाँसस बहिनी। अभी महूँ हाँसी आत लेके ये। पूरा टकली हस। बड़ शौक लगथे रे, हैं? जइसे कचरा हे, जाही झपाही कुआं में, तइसने बोदरा घलोक झपाही, हैं? एक आध कनी में जइसने करहूँ, तइसने तहूँ करथस, हैं? मैं गोहूँ खाहूँ, त तहूँ गोहूँ खाथस। ते गोहूँ वाला बात झन बोल रे, पहिली मोला हाँसन दे, ते पूरा टकली हो गे हस रे। ले हाँस, सोसन भर हाँस ले, दुखाही नहीं तो। हमला देख देख के हाँसत हे मार गजब, नकटी नहीं तो रे। अब ते हो हमला देख देख के हाँसत हस रे। मैं कथों रे नकटी, दुखाही, हैं, चुस्की मुँह के नहीं तो, हैं, तो का बता? देख रे भैंसी, ते मोर घड़ी घड़ी मतलब बता में हाँ, नहीं तो मैं रई छई कर दूँ, कचार दूँ। मैं तो पूछत ते मोला का कचार बे, उठाने की हिम्मत हे मैं तो रे। ते अगर टकली हो गे रहे, हाँ? सुन ना रे, सुन ना रे भैंसी, कई घाव तोला पटके हों, अइसे झन बोल, समझे ना? अरे, एके हाथ में पटकहूँ नी, रई छई होबे बतात में, हाँ। तेरा मैं खा पी पूरा ताकत बना डले हों रे, मैं बुलडोजर हूँ, तेरी जाना सारे, अउ मैं पटकहूँ नी हाड़ा, तो पूरा हाड़ा निकल जाही। अच्छा। ज्यादा बात मत कर। ये ज्यादा बात मत कर। ये ज्यादा बात मत कर। ऐसे कर बे। ये कैसे कर बे? ऐसे कर बे। तो चूती इसी कभी चुंदिया देते रे। तो सुधरते तो चुंदिया देते रे। अरे मैं चुंदिया देते तो रे। अभी ये चुंदी धर। हाँ, धर, धर रे, धर रे, ले आ। अरे का करूँ रे? ये तीन हाथ। फेंक रे, ले रे। फेंक रे, ले कहा था? ये पहले फेंक दे रही थे, ते टकली रही थे। नहीं, तो मैं का टकली होते तोर सामने? देख। पहले नहीं बता सकते। देख, देख, मैं तोला बताए कोशिश करे हूँ बहिनी, लेकिन ते मोर बात ला सुनबे नहीं करेस। सुन ना, ए बोदरा, ए बोदरा। बोल ना रे। सुन ना, सुन ना, मोबाइल धरे हस का? धरे हँव रे। सुन ना बहिनी, तहूँ टकली, महूँ टकली, चल ना दुनों झन सेल्फी लेथन रे मोबाइल में। का बहिनी, कोनो दिन चुंदी जागी त हमें उसने वाला फोटो निकाल, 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 निकाल। अउ सुन ना, हाँ। वो सेल्फी में ना मुंह ला छुछू मुंह करके बनाथे। अइसे ना, सूरा टाइप के, त अइसने बनाबे बतात में, हाँ। ले, ठीक है। हाँ। हाँ, चल। हाँ, वो मोर पासवर्ड है। हाँ, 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 अरे, वो अपना, अरे, वो हाथ में टकले निकल रहे हैं। चलो, चलो रे। सुन ले बहिनी, ढोला कसन दिखत हे, गाँव ले तो। जय जोहार संगवारी हो, हम कचरा बोदरा ला एक नया अंदाज में, नया रूप में, नया कैरेक्टर, नया कलाकार के साथ एकदम धमाकेदार स्टाइल में लेके आहन। तो आप जम्मो झन ला कहना चाहबोन कि अइसने धमाकेदार और मजेदार कॉमेडी वीडियो देखे बर हमर यूट्यूब चैनल उर्वशी साहू एंटरटेनमेंट ला लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू। अउ हाँ, जेमन नया व्यूअर्स होहू, तेमन हमर यूट्यूब के मजेदार कॉमेडी देखे बर घंटी के बटन ला जरूर दबाहू। छालीवुड फिल्मों की सुप्रसिद्ध अभिनेत्री उर्वशी साहू की रंगारंग प्रस्तुति फिल्म I love you की सुपरहिट जोड़ी कचरा बोदरा के साथ छत्तीसगढ़ की लोक गीतों नृत्यों की रंगझाझर प्रस्तुति, लोक कला मंच मया के संदेश, रायपुर नाका, दुर्ग, छत्तीसगढ़।